अस्सलाम वालेकुम नाज़रीन, 100 न्यूज़ में भली कार। उमरकोट में डिस्ट्रिक्ट क्राइम रिपोर्टर अब्बास अली आराइन की खबर मूजिब कोट गुलाम मोहम्मद वासी पोरियत बिन भाइरन महबूब अली और रहीम बख्श शेख सिटी प्रेस क्लब मीरपुर ख़ास पहुंची इल्ज़ाम हणंदे चयो आहे जमड़ाऊ मोरी ते केबिन हलाइंदो आहियां। इलाइक़े जे बासरन हुसैन बख्श शेख, सलीम शेख, रियाज़ शेख और गुलाम अली शेख समेत बियन सामान ओधर ते न ॾियण तां रात देर केबिन बंद करे घर वींदे रस्ते में हथियारन के ज़ोर ते अगवा करे संदसि ओताक ते वठी वञी तशद्दुद करे मुछूं ऐं वार कूड़े तज़लील कई ऐं कारो मोह करे गॾां ते सॼे ॻोठ में घुमायो ऐं 24 कलाकनि ताईं कैद में रखी क़त्ल करण की कोशिश कई वई ऐं इतला ते पीरसन अमड़ पहुती त उनखे भी मुंहिंजे साम्हूं तशद्दुद जो निशानो बणायो वियो ऐं अमड़ जे मिनतन ते ॻोठणनि खेसि छॾरायो। बासर दौर क़त्ल करण जूं धमकियूं ॾिनियूं आहिनि जिन मां क़त्ल करण जो ख़दशो आहे। लाॻापियल SHO ऐं SSP मीरपुर ख़ास समेत ॿियनि वसवारनि खे अपील आहे त फौरी तौर बासर जवाबदार ख़िलाफ़ कार्रवाई करे असांखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे।